हरिओम जय महादेव जी री। आप सगळा भाई सैणा रो मारवाड़ी हुंकारे बातों में घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। तो आज आपने राजा शील निधि रो सपनो पूरो करण का वास्ते राजा शील निधि रे सबों छोटोड़ो लड़को राजकुमार बहुत ही कोशिश करी और कोशिश करतो करतो एक नाग कन्या रे हाथे जको ब्याव कर लियो। तो उण जगह बात पिछला तीन भागों तक पूरी करी और आज आपे चौथो भाग लेन आया हूँ पन्नालाल। तो अपने भाई सैणा हूँ प्रार्थना करो, आपने केड़ोक लागे आप कमेंट कर बता दीजो। तो हुरू करो अपनी बात रो चौथो भाग। तो बा दूती ओटे 3, 4 दिन, 5 दिन, 6 दिन री। एक दिन उण नाग कन्याओं ने कह्यो, क्योंकि नाग कन्याओं रे बा भुआ बण्योड़ी। हेंगो ने भतीजियों भतीजियों करती और नाग कन्याओं भुआ जी ने भुआ जी, भुआ जी कहता। राजी खुशी रहता। नाग ने तो खत्म कर दियो उण राजकुमार, और राजकुमार भी उठे रहतो। एक दिन दूती उण राजकुमार ने कह्यो, पावणो, मने थे पुगावण वास्ते हालो। तो पावणो कने तो बा मिण ही नाग रे माथे में, नाग ने मार लेन आई जा। और एक डुप्लीकेट मिण बा उण दूती रे कने ही। और मिण वे तो बारे जाईजे, मिण वगर बारे जाईजे को नी। और दूती कने तो बा डुप्लीकेट मिण ही, उण मिण तो बारे जाईजे हो कोनी। जद पावणो ने कह्यो, दूती रे कहूँ है कि उण राजकुमार हाथे धोखो करणो। बा पाणी रे मोय बड़ती तो बारे हेंगो रे हाथे पड़ी। जणो मिण बारे कने ही, सारे हूँ बड़गी पण बारे कीकर निकले? उण दूती कह्यो, मिण तो मारे कने ही है री, मैं तो अकेली जा सकूं, पण मारे कईं है कि राजकुमार पावणा सताट बैठा है, तो मने कईं बो आगी कर दे, पुगा दे, तो पछे मैं होरी जाऊं। तो राजकुमार कने तो ओरिजिनल मिण ही, मणधारी सांप रे माथे री। वा मिण लेन, उण दूती ने लेन जको राजकुमार बाहर निकलियो। दूती ने कह्यो, थाने थारो घर की दिसने है, थाने कई जगह पुगाऊं? दूती कह्यो कि मारे जके वो राजा रे अटो आई नी, उण राजा री नगरियों में नी बतायो, बीजो रस्तो बतायो कि ओ रस्तो है मारे घर जावण वास्ते। कईं बो मने पुगा दो, पछे मैं जाती रहूं। तो राजकुमार उण दूती ने पुगावण वास्ते जावे। बेतो बेतो उण राजकुमार उण दूती ने कह्यो कि हमें थे जाता रहो, हमें हूँ पासो जातो रहूं। दूती कहे, पावणो, आज तो थोड़ी बोई आया हूँ। हाँ, थोड़ी बोई आज मने भले पुगावण आलो जो पछे मैं मारे होरी होरी जाती रहूं। बेता बेता 2-4 एक किलोमीटर गया। उण जगह जान राजकुमार कहे, हमें मैं पाछो जातो रहूं। हाँ, दूती कहे, हमें भले ही थारे जाणो वे तो पाछा जाता रहो। दूती कह्यो, पावणो, थारे कने केड़ी मिण है हो? मिण तो देखो देखो या मारे कने ही री है। थारे कने मिण है ना मारे कने मिण है, इणमें फर्क कितो, लाओ देखो मिलावां भाई। राजकुमार देख्यो अपने भुआ जी एक मिण है जको दो देखो देख ले। राजकुमार बा मिण उण दूती रे हाथ में दीनी। दूती रे हाथ में मिण दीनी, दूती बा मिण देखते देखते जको आप आली मिण तो राजकुमार ने पकड़ा दी। राजकुमार आली मिण है जकी आप ले ली। ओहो। उण मिण रे मायने होदा कर दिया। हाँ। मिण चेंज कर दी, दूती कने हो जको तो भाटो हो। हाँ। दिन रा मिण रो कईं ठा पड़े कोनी। हाँ। दिन रा कहूँ एक मिण एक जैड़ी वे। हाँ। बा तो रात वे, मिण रो सोंदणो वे। हाँ। जद ठा पड़े। हाँ। दिन रा उण भाटो रो को ठा पड़े। बा दूती मिण ले परी काबू है जको कपड़े रे मो पलेट दी। ओहो। क्योंकि कोनी ना मार अंधारो पड़ जावे। हाँ। तो सोंदणो वे मनकों ने ठा पड़ जावे। ओहो। काबू पलेट अन चार कपड़ा हूँ नाप है जको जेब रे मायने घाल दी। राजकुमार उण मिण ने लेन पासा आया। मन में विचार देख्यो भाई, आपे हमें जाता रहो नाग कन्या रे कने। बा मिण लेन यो पाणी री वावड़ी रे हामे करी। पाणी तो जगह दे ही नी। क्योंकि बा तो पत्थर हो, झूठी ही। ओरिजिनल मिण ही कोनी। राजकुमार उण वावड़ी रे मों पड़्यो तो नीचे, मतलब जावण ने रस्तो ही नी। मिण डुप्लीकेट ही, राजकुमार गलसिया खातो करतो बारे आयो। विचार देख्यो, आपां रे मांयने धोखो वे गयो। राजकुमारियों, राजकन्याओं कीनो तो ही कर दियो और उण दूती धोखो कियो तो ही कर लियो। पण आपां रे मांयने धोखो जरूर वे गयो। मिण चेंज कर दी, पण हमें बा दूती आपां ने कठे पकड़ावे? बांरी भुआ। यो राजकुमार ने ठा कोनी दूती है, पण नाग कन्या री भुआ है, यो ठा हो। भाई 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 कहती उण राजकन्याओं, नाग कन्याओं कह्यो कि भाई म्हारे भुआ है। तो नाग कन्याओं री भुआ ही, बा आपां ने हमें कठे पकड़ावे? ओहो। राजकुमार उण वावड़ी रे किनारे बैठो। अठीने होंज पड़ण ढूकी। उण राजकुमार मन में विचार देख्यो, अरे हमें रात तो पड़े न, हमें अब जाऊं कई जगह। ओहो। जावे जी एरिया नी, आपे यूं करो, बारे है ओ एक है जको वड़ रो झाड़को। वड़ रो पेड़ है, वड़ रे पेड़ रे माथे बैठ जाऊं। ए नाग कन्या है जको करो तो करो तो बारे आई। बारे आई, आपां ने ओळख लेन आपां हाथे जाता रहो। ओहो। इयो करन बो वड़ रे माथे हू गयो। उठे कहूँ है कि रात रा एक पैणो आवे। ओहो। यो पैणो आपणे देखियोड़ो तो है कोनी पन्नालाल। बूढ़िया यो बात करे के पैणो कहूँ करे कि आदमी रे शरीर रे माथे बे। यो शरीर रे माथे जको आप डंक सुभावे, उण डंक रे हाथे हाथे जको आप खून पहला पी जावे। खून पीन पछे पाछो उण में जहर छोड़ दे। ओहो। बाटलो सड़ावण कीकर देखो, पाणी बो आपणे खून रे हाथे सड़े। जो पहला तो आपणो खून पिए, पछे बो जहर है जको पाछो छोड़ दे। और बेते री टोणे में रवाना वे जणा आपरे जको पूंछड़ी हूँ है जको टल्लो देन जगा ने पछे जावे। हमें बो राजकुमार ने जगायो, राजकुमार तो आंखियों आडा कांस फिर गया। ओहो। राजकुमार तो बैठो वीज्यो कोनी। राजकुमार रो तो प्राण निकल गयो। हाँ। राजकुमार खत्म हो गयो। राजकुमार खत्म होयो। अठीनूं बा दूती गी घरे। कई बहुत बा यूं गी न पछे आपरे उण राजा रे रावळा री दिस पकड़ी। हाँ। कि राजा रे केवड़ो कि थूं अण लड़की रो पतो लगा ना पछे मैं करूं उण हाथे ब्याव। दूती मन में राजी हुई, भाई आपे पतो तो लगा दियो। आपे इयो राजा ने जान कहो कोनी। राजा ने जान आपे बात करो, जण राजा तो आपणे बारे गांव हाकरोड़ा बे देई। आपणे इयो करो, आपे हल्ला लेओ, आपे अड़ा रे गांव लेओ। क्यों आपणे पतो तो हमें लाग गयो। अड़ा रे गांव रो कहो, राजा अड़ा रे गांव में आपणे दे देई। बा मिण परी लेन काबू पलेट ना दूती गई है घर रे मो। उण दूती रे एक लड़को, ओहो। जको 12 साल पहला काम माथे गयोड़ो। हाँ भाई। दूती रे लड़के रो ब्याव कियो ने ब्याव करते ही बो कमावण गयो। ओहो। 12 साल होया बो घरे ही नी आयो। हाँ। दूती रे बुआरी ने दूती दोई उठे रे। हाँ भाई। और बुआरी कह्यो, माजी कहूँ लाया हो थे? तो कह रे बेटा, आ लाई हूँ मिण। हाँ भाई। आ मिण किने देवणी नी है। हाँ। आपणे घणी काम आई आ, मोने बक्सो रे मायने ऊंडी मेल दो। हाँ भाई। हुआ भाई, दूती आपरे जको ओरे रे मोय गई है। हाँ भाई। मोटे हूँ मोटो बस बक्सो, ऊंडी ऊंडी जगह दे कने हिंदूकड़ी पेटी रे मोयने परी मेल दी। मेल दी। हाँ। उण हिंदूकड़ी रे मोय मेली है। हाँ भाई। मेल परी दूती तो बारे आई। हाँ। और आपरे बुआरी ने बेटे री बहू ने बात करी। हाँ। आ मिण है न मैं नाग कन्याओं कनूं जान जको उठूं लेन आई हूँ। हाँ। आपणे तो किन्ने ही बात करणी है को नी। नी। हुआ भाई, आपने को दूती दन उगते ही राजा कने गई है। हवे। राजा ने कहे, राजा, पतो तो मैं लगा लेऊं, मने पूरो विश्वास है। हवे। बा मिण री बात उण राजा ने करे नी। राजा ने कहे, राजा, मैं पतो लगा लेऊं। हवे। पण मने गांव 12 हूं मारे हजे कोनी। मने गांव देणा पड़ी 18। वाह भाई पन्नालाल वाह, आज तो थोरो ही मूड फ्रेश लागे मने। तो 18 गांव रो कह्यो, राजा कह्यो दूती ने, 18 गांव तो घणा पड़े, पण खैर कईं कोनी, थने 18 गांव में दे देऊं, तू पतो लगा। तो राजा ने कह्यो, राजा, फलाणी फलाणी बावड़ी है, उण बावड़ी रे मांय नाग कन्या रह्या करे। थे जको जाणो वे तो जान ब्याव कर सको। एक ही नहीं है, चार चार राजकन्याओं है, चार चार कन्याओं है भाई। और थारे ब्याव करणो वे तो चारों रे हाथे कर सको। और मन में तो एक री लागी थारे। तो राजा तो राजी खुशी है जको ने 18 गांव दे दिया। के जा, थने 18 गांव दिया। राजा कह्यो, अपणे तो एक हूं ब्याव करणो, एक ही जैड़ी चार नाग री कन्या है, तो आप चारों रे हाथे ब्याव करो। राजा ही मन रे मांयने बड़ा भारी राजी होया। अठे ऊं पन्नालाल खासा दिन बीत गया, 10-15 दिन बीत गया। हमें 6 महीना पूरा होण वास्ते, देखो बात खासी लारे रह गई बा। उण जगह चार ही राजा शील निधि रा पुत्र उण वड़ रे नीचे कहन गया घरों रवाना होया जणो। कह्यो, 6 महीने हूं आपण हागी जगह पासा मिलो। अगर चारां मूं आपण पहला परो आई, तो वो आपणे अड़ीकी। चार ही चार दिशा में गियोड़ा हा। और हेंगो नैनकियो राजकुमार है जको राजा रो सपनो साच करने वास्ते उणे सफलता हासिल हुई। हाँ भाई। लेकिन वो ही खत्म हो गयो। ओहो। तो अठे ऊं है जको 6 महीनों कहूँ है 15 एक दिन थाके। ओहो। वो राजकुमार तो वड़ रे माथे खत्म वे गयो, उणे पैणो पी गयो। हाँ, हाँ। अड़ने नाग कन्याओं ने मन में होश होयो। हाँ भाई। के अरे अपणे पति जे आया कोनी पासा, अकाउंटा कड़ने गया, कड़ने नहीं गया, कोई बात रो पतो है नहीं। ओहो। आपे हमें पतिव्रता स्त्रियों, पति वगैर तो आपे है जको, पति वगैर तो कईं नहीं, पति ही परमेश्वर है। और महात्मा कह्यो है, मात पिता परमात्मा पति सेवा गुरु ज्ञान। ज्ञान। इनसे हिलमिल सालिए वो नर चतुर सुजान। सुजान। मात है, पिता है, पति है, परमात्मा है। औं है जको हिलमिल रहणो, औं दुश्मनी कदी नहीं करनी। हाँ। नाग कन्याओं पतिव्रता स्त्रियों ही, हाँ भाई। आपणे पति आपणे लेवण वास्ते आई, हाँ। जदे ही आपे जको बाहर निकलो, ईं तो बाहर निकलो को नहीं। बे आपरे पाताल लोक रे मांयने रे। हाँ, हाँ। और वो राजकुमार ने तो पैणो पी गयो, वो तो पासो जा की कर सके। हाँ। उण कने तो मिण ही दूती लेन गी री, हाँ भाई। मिण उणे हाथे धोखो कर दियो। हाँ भाई। लेकिन राजकुमारियों ने इण बात रो ठा हो कोनी। तो इयों करतो करतो है जको बे जका तीन ही मित्र लारे रेवड़ा हा नी, देवासी, सुतार, ब्राह्मण। देवासी कहूँ है के नदी रे मांयने कोई पागी पग जोवे आन हांडो रा पग लादा, उण जगह पागीपणो हीकणे वास्ते रात रह गयो उठे। उणे बा शिक्षा पूरी हुई न पग देखणा हीक्यो और देवासी कह्यो, भाई मैं तो मारे दोस्त रे लारे जाऊं। देवासी बो पग जोतो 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 है जको हुतार रे घर तक आयो रो। सुतार रे घर तक देवासी आयो न सुतार ने कह्यो, रे भाई, मूं तो मारी विद्या हीक न आयो और थू अठे कांई करे? तो के रे देवासी मित्र ने कह्यो, भाई मैं तो अठे रियो इयों। ए सुतार आ ने उड़न खटोलड़ी घड़नी हिकावे। तो राजकुमार कह्यो, मने हिकाओ। जणो कारीगरो कह्यो, भाई मैं बीजो तो किणने हिकाऊं नहीं, मारी समाज रो कोई आदमी वे तो उणने मैं उड़न खटोलड़ी घड़ने वास्ते हिका दूं। तो राजकुमार मने अठे आ उड़न खटोलड़ी घड़ने बणा दियो। मैं आ चीज, आ विद्या हैंग हीक ली। हमें कठे ही जाणो वे तो अण उड़न खटोलड़ी रे मों बे जठे भी इच्छा करो न के फलाणी जगह जाणो है, उण जगह घंटों रा काम मिनटों रे मांयने वे जावे, उठे आप पूग जाओ। तो देवासी मन में विचार कियो, भाई बहुत ही बढ़िया काम है, पण थारी शिक्षा बाकी कितनी रही है? तो के मारी शिक्षा तो पूरी हुई, कोई शिक्षा बाकी नहीं हमें। आ उड़न खटोलड़ी मैं मारे वास्ते एक घड़ दी, और फिर दो ही बो अण में लारे, एन ब्राह्मण ने एन राजा रे कंवर दोनों ने आपे जो होद ल्याऊं। हाँ। आपे हालो। हमें उड़न खटोलड़ी हूँ सेको घणो ही बाईजे। हाँ। और देवासी पागीपणो ही गयो। हाँ। पग हैंग जोड़णा आवे। हाँ। पग देखता देखता उड़न खटोलड़ी में बैठा है सीधा जठे ब्राह्मण और बे उठे गया परा के शिष्य न एक गुरु महाराज बैठा, उण जगह ब्राह्मण हो, हाँ। उण ब्राह्मण तक पूग गया। ओहो। ब्राह्मण ने उठे बैठा देखन कह्यो, रे मित्र, थू ही अठे बैठो? हाँ। तो राजकुमार कठे? ओहो। और उण हाथे कोण है? हाँ। आपे घरों निकलिया जणा तो तीन मित्र उण वास्ते एक राजा रो सपनो पूरो करावण ने सपोर्ट वास्ते निकलिया। हाँ। आपे तो तीन ही अठे बैठा, उण राजकुमार रा कहूँ हवाल होया होई, किता फोड़ा पड़ता होई। हाँ। आपने तो इण बात रो ठा है को नी। नी। हमें है जको करो तो ही करो कांई। हाँ। तो देवासी कह्यो, थारो होश नी करणो। ओहो। मारे पागीपणो हीकूड़ो है। हाँ। पग मने हैंग जोड़णा आवे। आवे। जठे भी राजकुमार है, उण जगह मैं आपने ठेठ लेन जातो रहूं। आवे। तो ब्राह्मण उठे बा मृत संजीवनी विद्या हीक गया। हाँ। 6 महीना पुराणी हड्डियों पड़ी वे नी, तो उण माथे जको बा संजीवनी विद्या हूँ और अमी रो कूपे रा सोंटा नाख देई, ए जको वो इंसान, प्राणी, कोई जीव जंतु बैठो वे जावे। एड़ी विद्या हीकूड़ी। हाँ। तीन ही उण उड़न खटोलड़ी रे में बैठा। ओहो। उठे बैल उठूं उड़िया है। हाँ। पगे पगे जको देवासी ने तो पाणी रे मांयला पग दीहे तो पछे ऊपर आकाश में बेतो रे जमी माथला पग क्यों को दीहे नी? हाँ। हैंग दीहे। हाँ। बेता बेता जिण नगरी री दूती, हाँ, उण राजकुमार ने ठगन बा मिण लाई उणी नगरी रे मों। हाँ। उण राजा रे तो उण नाग कन्या रे हाथे ब्याव करणो हो। और फूलों मालाणी उठे ही। हाँ। सीधा फूलों मालाणी उठे पग गया। हाँ। जान फूलों मालण ऊं रामा सामा किया। फूलों मालण कह्यो, आयो, आओ भाई, थे जको कई देश नूं आया हो, कठे रा हो, कठे रा मानवी हो और कहूँ काम आया हो, हाँ। थोरे अठे कांई काम है? हाँ भाई। तो फूलों मालण कह्यो, माजी, मैं तो मारो दोस्त है एक राजकुमार, हाँ भाई। उणने लारे आया हूँ। ओहो। और मैं पग देखता देखता आया हूँ। हाँ। मैं हूँ पागीपणो हीकूड़ो मोरे। हाँ भाई। आज हूँ 6 महीना पहला, हाँ। मारो एक मित्र माऊँ है जको बिसड़ गयो। हाँ। मैं तो कठे काम काज हूँ, इयां तो घरों स्यार ही भेळा रवाना होया। हाँ। मैं कोई काम हूँ उठे लारे रह गया। हाँ। और मारे राजकुमार है मित्र। हाँ। वो मित्र है जको अठे तक आयो ना, हमें मने इणो एड्रेस दो, बो कठे। हाँ। तो फूलों मालण कह्यो, भाई एड्रेस तो देखूं, अठे पक्को ही आयो, जके में तो कोई फर्क नहीं है। हाँ, हाँ। उणने तो आपरे पिताजी रो राजा शील निधि रो सपनो साचो करणो। हाँ। तो उण सपनो साचो करने वास्ते मैं उणने रस्तो बतायो। हाँ। और वे सपनो साचो करने वास्ते अठूं गया। उण राजकुमार रो वो अठे घोड़ो बंधियोड़ो। हाँ। हाथे कोई धनमाल हो, मोहरों ही जो कोई है पड़ी। हाँ। राजकुमार रे कोई कपड़ा लत्ता भेळा हा जका है पड़िया। हाँ। और मने वो कहन गयो है। हाँ। उणने मैं मारे हिसाब हूँ है रस्तो बतायो। हाँ। और वो रस्तो देखते देखते और आपरो काम करने वास्ते गयो है। अबे। मैं उणने कह्यो भी हो, हाँ, कि उठे खतरो है। हाँ। फिर भी राजकुमार नहीं मान्या और वे उठे फलाणी जगह बावड़ी, उण बावड़ी में है। ओहो। हुआ भाई, फूलों मालण वो रस्तो बता दियो। हाँ। बा उड़न खटोलड़ी लेन सीधा उण बावड़ी रे कने गया। बावड़ी रे कने गया, सुतार, देवासी और ब्राह्मण। ओहो। तीन ही महा होशियार। आपो आपरी बहुत ही बढ़िया बढ़िया विद्या हीक्योड़ी। तीन ही मन रे मों राजी हुया। पण मने थोड़ी थोड़ी मान करी सुगंध आवे, गंध आवे। आवे। क्योंकि राजा जको वो कंवर हो नी, राजकुमार, वो काफी समय पहला खत्म हो गयो। हाँ। तो उणी देह ऊपर पड़ी पड़ी गंध उठने लगी। ओहो। देह हूक गई। हाँ। तो उण देवासी सुतार ने कह्यो, अरे मने जे अठे कोई गंध आवे, आवे कोन टके नहीं। कोई जीव जंतु मरियोड़ो उणी गंध क्यों आवे? आवे। ब्राह्मण कह्यो, भाई पतो लगाओ, हाँ। केणी गंध आवे अठे? हाँ। अब बावड़ी में पहली बात तो जावो कीकर? हाँ। पण खैर अठे अडीको कोई अब रस्तो होदो। हाँ। इयों करता करता बा गंध कठे नूं आवे, गंध रे सारे सारे फिरता फिरता एक जणे री नजर पड़ी उण बड़ रे माथे। ओहो। बड़ रे माथे नजर पड़ी ने कह्यो, अरे भाई, अण बड़ रे माथे वो इंसान कोण है? मनुष्य है। हाँ। ऊपर चढ़न जोयो, राजा रो कंवर, वांरो मित्र। ओहो। कह्यो रे, अभाग कर दिया। अपणो मित्र तो खत्म वे गयो। हाँ। एन आपे हमें केड़ा मित्र? हाँ। मित्र हाथे धोखो वे गयो ने आपे इणो जीवन नी बसा सको, तो अपणे जैड़ा तो कोई महामूर्ख वे ही नी। ओहो। उण शरीर ने पकड़ नीसो लायो। हाँ। एन उण देवासी कह्यो के भाई थाने अठे तक पुगावणा मैं पुगा दिया। हाँ। अणु धके मैं तो मारे बिल्कुल औंधो भीत हूँ। मने तो कईं ठा पड़े नी। हाँ। पग बतावणा मैं पग रा है, जको थाने एलाण बता दिया, एलाण हालो, तो ठेठ राजकुमार तक पूग सको। हाँ। तो ओ काम मैं कर लियो, धकलो काम मने हमें ठा नी। हाँ। तो सुतार ने कह्यो, भाई थू अने जिंदो कर सके? हाँ। सुतार कह्यो, मारो काम हो थाने जको अण उड़न खतोड़ली में बैणा फटाफट पुगावणो। हाँ। अण उड़न खाटली में बैणा मैं फटाफट थाने पुगा दिया। हाँ। अण धके मैं तो मारे औंधो हूँ भीत। हाँ। मने ही कईं ठा पड़े को नी। नी। हुआ भाई, ब्राह्मण ने कह्यो, थे कईं करो? हाँ। थे कह्या कि मैं मृत संजीवनी विद्या हीखी तो थारी विद्या कठे काम आई? हाँ। भाई, अपणे कोई अपणे कने हुनर है, हाँ। वो अपणे वास्ते काम नी आवे। हाँ। तो पछे वो हुनर कऊं काम रो? हाँ। तो मित्र वास्ते वो हुनर तो काम आणो चाहिए। हाँ भाई। हुआ भाई, ब्राह्मण कह्यो, मैं मारे मित्र ने मैं जिंदो तो कर दूं। हाँ भाई। जके में कोई फर्क नहीं। तो सुतार, देवासी, ब्राह्मण तीन ही उठे बैठा। हाँ भाई। और ब्राह्मण ने कने अमी रो कूपो। अमी रो कूपो उण शरीर रे माथे जको छिड़काव कियो है अमृत रो। हाँ भाई। कह्यो गुरु महाराज विद्या हिकाई, गुरु महाराज उण शिष्य ने जको अमी रो कूपो भी हाथ दियो। ओहो। के एड़ो कोई काम पड़ जावे, थारे कोई धर्म नाते काम वे, हाँ भाई। तो उणने आप जिंदो कर सको। हाँ। लेकिन एड़ी मूर्खता मत करजो, जिंदो करे हूँ थाने कदी नुकसान वे जावे। हाँ भाई। और एक आपे एड़ी कोई बात मांडी, बा अण चैनल माथे अपलोड कियोड़ी है। हाँ भाई। क्योंकि एक शेर खत्म होयोड़ो अन कई मूर्ख हा विद्या रो दुरुपयोग कर्यो। हाँ भाई। उण शेर ने जीवतो कीधो, उण शेर ही मने खाई गयो। ओहो। तो गुरु महाराज तो सब चीज पहला ही बता दिया करे। हाँ भाई। तो ब्राह्मण देवता उण माथे छिड़काव कर बे संजीवनी विद्या ही जकी पढ़नी, मंत्र पढ़ना शुरू किया। अबे। थोड़ी देर जो राजकुमार तो बैठो वे गयो। ओहो, आळ मोड़न। आळ मोड़न। हाँ। राजकुमार बैठो होयो। कह्यो, अरे म्हारा मित्रों, म्हारा प्रेमियों, हाँ। थे अठे। ओहो। 6 महीना होया है, आपे विसड़ गया। आप अठे आया कठूं? मैं तो जको मने नींद आई है, कोई बात सुणो। हाँ। इतनी नींद कीकर आई मने? हवे। देवासी कह्यो, अरे थाने नींद केणी आवे, थे तो रामपुरे गियोड़ा। हवे। अन ब्राह्मण देवता रो भलो वे जको थाने बैठा किया है। हवे। याद कोनी थाने, म्हे तीन ही विद्या हीखणे वास्ते लारे रह गया, थाने तो मैं तो एकला ही छोड़ दिया। हवे। अन म्हे तीन ही विद्या हीखन आया। हवे। राजकुमार कहे, थे हकीकत ही विद्या हीखन आया? के हाँ, हीखन आया। हाँ। वाह रे म्हारा प्यारा मित्रों, थे तो न्याल कर दिया। थारी विद्या तो अण संसार रे वास्ते हर कोई आदमी रे काम आवे। तो आज भी कोई देवासी है, ब्राह्मण है, सुतार है, कोई भी कने कने हुनर है, तो एक दूसरे रे काम आवे ही है, एड़ी बात नहीं है। आवे। तो राजकुमार ने कह्यो, थारे पिताजी रो सपनो, ओहो, सासो होयो कि नहीं होयो? आवे। राजकुमार कहे, सपनो तो सासो हो गयो, हाँ। लेकिन होते होते ही म्हारे में धोखो हो गयो। ओहो। तो के धोखो होयो कीकर? बा राजा रे कंवर आपरे तीन ही प्रेमी मित्रों ने पूरी बात बताई। हाँ। के यो बावड़ी रे मों नाग कन्याओं रे, मैं नाग ने खत्म कियो, मिण लीनी, मिण ने सारे मैं मोय गयो। हाँ। राज कन्याओं रे हाथे वां रे ब्याव कर दियो। हाँ। स्यारी। और बांने मैं हालण नो कह्यो तो के हाल जाओ, 4 दिन ठहरो अठे। हाँ। एक दिन म्हे चौपड़ पाछा बारे खेलता। हाँ। खेलता खेलता कोई आदमी मने देख लिया। हाँ। म्हे मोय तो गया परा। अठियो कोई एक दिन कोई स्त्री आई। हाँ। और बा नागराज री बहन बतावे ही। हाँ। और म्हारे हाथे ब्याव करोड़ो हो, म्हारे स्यार राणियों री बुआ बतावे ही। हाँ। बिण कह्यो, मने बारे पुगाओ, हूँ बारे पुगावण वास्ते आयो। अण रस्ते गया 2-4 किलोमीटर माथे, मने कह्यो कि भाई मारे कने मिण है पावणो, थारे कने है मिण। हवे। अपणी मिण रे में आपस में फर्क कितो है? हवे। बा मिण मैं भाई उणने हाथ में दीनी, मैं मिण तो चेंज कर दी, बदला दी। हवे। उण दी जकी मिण तो आ है, एन मारी मिण बा दूती लेन गई। हवे। देवासी मन में विचार कियो रे थोरी मिण लेन गई परी। हवे। मिण तो थोरी हूँ पासी लिया हूँ। ओ काम मारे हाथ में है, क्योंकि देवासी ने कई सालों पुराना पग वे तो इलाज जावे। हवे। बहुत ही होशियार, विद्या हीखोड़ो। तो ए जको देवासी कह्यो, आ मिण मने दो, क्योंकि बा मिण लावण वास्ते मने मिण आ ले जावणी जरूरी है। हवे। देवासी बा मिण ले परीन आपरे जेब रे मांय घाल उठो रवाने हुआ है। हाँ। बेता बेता है जको 4 किलोमीटर माथे गया। हाँ। और बोने आपरे मित्रों ने कहने कि थे हमें अठे मत ठहरजो। हाँ। क्योंकि वो जंगल है। हाँ। इणे मों कई हिंसक प्राणी है। हाँ। बे थोरे माथे हमलो कर सके, थोरी ये जो दुर्गति कर दे। हाँ। थे यूं करो, फूलों माला ने उठ जाओ परा। हाँ। तो बे तीन ही मित्र, हाँ, सुतार, ब्राह्मण और राजकुमार, हाँ, तीन ही उण फूलों माला ने उठे गया। फूलों माला ने उठे गया। हाँ। उठे जान फूलों माला ने कह्यो, भाई, मैं ये जको सपनो हासो करने वास्ते थे मने रस्तो बतायो, हाँ। मारे वास्ते बहुत ही बढ़िया रस्तो। हाँ। पण मारे काम कोई अधूरो रह गयो। हाँ। हमें मारे एक मित्र है, हाँ। वो मारो काम सपनो पूरो करने वास्ते कोई काय काम में लागोड़ो है। हाँ। जेड़ तक मैं थोरे अठे रहूं। हाँ। फूलो माजी कह्यो, भाई भला ही रो, थोरो आपरो घर है। हाँ। मने तो कोई बात री तकलीफ है को नहीं। नहीं। हुआ भाई, बे तो उठे फूलो मालण ने उठे रात रे। हवे। अठियो शाम री टाइम रे मों वो देवासी उण राजा री नगरी रे मों पूग गयो। हवे। पग पासा धके जा परा, पासा इयां पग वळ गया। हाँ। उण पगे पगे गयो, वरना पग है जको सीधा उण दूती रे घरे गया। हाँ। अड़ोसी पड़ोसी में हमासार पूछ्या। हाँ। दूती रे बैकग्राउंड री है जको खबर लीनी। हाँ। कि इणे किता बेटा है, इणे दिनचर्या कीकर बीते, या सुबह शाम तक कांई काम करे, रात रा कठे रे, इणे घर में बड़ा सदस्य कुण है। पूरो हैंग पतो लगा दियो। हाँ। तो अड़ोसी पड़ोसी तो देखे जेड़ी तो बात कह दे। हाँ। हमें बा बात करी, हांज री समय रे मों 8-10 बजिया है। हाँ। 11 बज गया। ओहो। 11 बजे री टाइम हुई। देवासी कहूँ कीनो, दूती रे दरवाजे रे धके आयो। पहला कहूँ के सोन रा कीं होता कोनी पन्नालाल। हाँ। दीवे रा सोन रा होता, दीवो घंटा 2 घंटा रहतो, पछे बो बुझ जातो। हवे। हमें उण दूती रे घरे आगे जान हेलो कियो, माँ, माँ। ओहो। एक पाड़ है जको कोई ठीकरियां ले परी खोटा पे री पोटकी बांध दी। हवे। माँ बारे आई। हवे। माँ कहे, कुण है? के माँ, हूँ थारो बेटो। बेटो। ओहो। माँ रे कहूँ एक 12 साल पहला ब्याव करन वो बेटो काम माथे गयो, 12 साल हूँ पाछो घरे आयो। हाँ। 12 साल हूँ तो बोली पलट जावे। हाँ भाई। हुआ भाई, कह्यो, मारो बेटो घरे आयो, घणा राजी हुआ। हाँ। खाणो बीजो बणायो है। हाँ भाई। बींदणी उण खाणे ने, जको बेटे ने जिमायो है। दूती ने इयो नी ठा के मारो बेटो है। हाँ। बेटे ने माँ तो ओळखी जे, हाँ भाई। पण शकल ओळख ले, पण बोली हूँ तो ओळखीजे कोनी। रात रा शकल देखी नी। हाँ भाई। हुआ भाई, दूती उणने खाणो बीजो जिमाया, दूती आपरे कमरे में जान होगी। हाँ। और बे जको देवासी न बा दूती रे बुआरी है जो एक कमरे में बैठा। हाँ भाई। हमें आ माथे अंधारी रात। हाँ भाई। और बोने दोनों ने, ए जको दूती रे बुआरी ने तो नींद आई री। हाँ। और देवासी ने रात रा नींद नी आवे। ओहो। क्यों देवासी तो कोई काम आयो। हाँ भाई। उणने तो बा मिण लेन जाणो। मिण नी लावे तो उण वावड़ी रे मौको जाईजे। हाँ। कीकर बीकर मिण लेणी। हाँ भाई। हुआ भाई अड़ने खासी रात गई परी। हाँ, हाँ। रात रा 2-1 बजिया उणे जको देवासी हाको कियो। कहे, अरे मारो पेट दुखे, मारो पेट दुखे। ओहो। मूं मर जाऊं मैं। हाँ। हुआ भाई बा, जकी दूती री बुआरी ही, हाँ। देवासी ने तो आपरो पति समझियो। हवे। कि भाई मारो पति है, 12 साल हूँ घरे आयो है।